कोटामट्टी टंगरा टोली नू बिमला उराँव गही एड़पा नू ककड़ो, धर्म ककड़ो बरचकी रई और नमन आदिवासी सरना आलारिन संकेत नना लगी कि नीम पूर्वजर गही रास्ता नू एका और पूर्वजर गही रास्ता नू नीम मल एका लक्कदर, से ले बहुत सारे दुख और तकलीफ और समाज अतरा इतरा तितिर बितिर मना लग्गी रई। ओन्टा ओन्टा आलर अतरा अतरा छिन भिन मंजर केरर। से ले पूर्वजर जो तिंकर रअनर आ तिंकर रास्ता नू बरा और एका आर जो सिरसिता नाले नू, आ सिरसिता नाले नू एकासे पूर्वजर गही तिंकर रास्ता रई, आ रास्ता नू नाम काना या काना की कोशिश नन्ना चाही। बिनती, भजन, प्रार्थना और बहुत संख्या नू कादत, लेकिन आर गही तिंका रास्ता नू या नम्है प्रवचन या सिरसिता का जो भजन रई, आ भजन के अनुसार मल चलदत, से ले नाम पूजा पाठ नन्ते हुए भी संगठित मना लक्कदत। तो इन्ना आर गही तिंका, पूर्वजर गही तिंका रास्ता नू एका गे इन्ना ककड़ो जगह जगह नू दिस्तार चिआ लगी और एदआ लक्कर गही अपन रूपन और संकेत चिआ लगी कि पूर्वजर गही रास्ता नू एका। तो इसन तीज नारायण उराँवस अगुवाई नन्ते हुए अच्छा माहौल कमआ लक्करस, बहुत दौले माहौल कमआ लक्करस। आज गे एन मोबाइल नंबर चिचिचादन, निमा गे एरा तुक्का लगी, दर्शन नना तुक्का लगी रई, तो ई नंबर गने संपर्क ननके। 6204072635, ई नंबर नू नीम संपर्क ननके और एकासे काना रई और एकसन उरखी रई, अदि के बारे नू तीज नारायण उराँवस पूरा तेंगोस। तो दगे एन इमदम बअर की और भी एन भजन एदा लक्कदन और नीम जरूर पद्दा खेप्पा तरा खट्टके और एंग्है चितरंजन उराँव यूट्यूब चैनल रई, इदिन नीम जरूर लाइक ननके, सब्सक्राइब ननके और घंटिन दब्बाके, ताकि एन रोज काम नन्ते हुए रोज समाज एकासे आगे परदो, समाज ता आलर गही सोच एकासे नम्है धर्म करम तरा बरओ और नाम एकासे संगठित और एकता रओत, अदिन एन रोज मेहनत नना लक्कदन। तो नीम हूँ थोड़ा थोड़ा मेहनत नना और कम से कम ई वीडियोन खट्टना और दूसरारिन एदना और चर्चा नना गही कोशिश ननके, ताकि नीन हूँ पुण्य गही भागीदारी बनोय। जय धर्म।